4-4 महीनों रो आज भी है बलि रे द्वारे पोरो लागे। अरे। क्योंकि एड़ा हात जणा माणसा सजीवण है हागे शरीर में धरती माथे। खमा। एक तो हनुमान जी महाराज। अरे। एक अश्वत्थामा। खमा। और एक कुबेरा ऋषि। अरे। राजा बलि। खमा। एड़ा हात जणा हागे शरीर में इण धरती रे माथे विचरण करे आज ही। अरे। और आज ही बलि रे द्वारे 4-4 महीनों रो तीन ही देवताओं रो पोरो लाग्या करे। खमा। कवि वरुणा शक्ति कर गए गबहन के असवार। अरे। अरे लपसा सहित संग डोले वे वीलू सुत के द्वार। द्वार। व यानी ब्रह्मा। खमा। र यानी रुद्र। अरे। रुद्र के किने? महादेव ने। हाँ। ना यानी नारायण। खमा। नारायण के भगवान विष्णु ने। अरे। शक्ति, स यानी चक्र, क यानी कमंडल, त यानी त्रिशूल। कर गए, कर नाम हाथ रो। अरे। और गबहन के असवार, ग यानी गरुड़, ह यानी हंस, ब यानी बैल। बैल। लपसा सहित संग डोले। अरे। ल यानी लक्ष्मी, प यानी पार्वती, सा यानी सावित्री जी। अरे। लपसा सहित संग डोले वे वीलू सुत के द्वार। द्वार। विलोचन रा बेटा हा। हाँ। बलि और बलि रे द्वारे आज ही 4-4 महीनों रो तीन ही देवताओं रो पोरो लागे। अरे। ब्रह्मा जी भगवान बलि रे द्वारे हूँ बारे आवे जण धरती माथे सर्दी रो मौसम आवे। और जिण टाइम महादेव रसातल हूँ बारे आवे, अरे। जदी धरती माथे गर्मी रो मौसम आवे। जय हो। और जिण टाइम भगवान विष्णु रसातल हूँ बारे आवे, अरे। जदी आ धरती फलीफूत वे। और भगवान विष्णु बारे आवता ही मारता जान मिलिया केणूं? बलि री माँ हूँ। अरे। और बलि री माँ ने कह्यो, माजी, थारे बेटे ने मैं हाथ में प्याल मेल दियो। मेल दियो, अन थारे कोई चीज वस्तु री जरूरत वे तो मारे खनू मांग लो। मांग जो। अब उण बेटे री माँ काई मांगे? हाँ। वा आए के किरतार, हे भगवान, थे मने कहूँ देवा ने आया हो? अरे। भले पाछो मने याद दिरावण ने आया हो। हाँ। हैं? के भली हुई जली नहीं विलूसन के साथ। साथ। हैं, भली हुई जली नहीं विलूसन के साथ। अरे। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मढ़ाया हरि ने हाथ। ये तो मारे सोरे तके हाथ फैलाया। हाँ। अने मने कहूँ देवा आया? अरे। अरे मारा ठीक होयो, मैं मारे घरे धणी लारे सती नहीं हुई। जय हो। राजा विलोचन री 10 राणियों हुई। अरे। जिकमें नौ राणियों सती हुई। हाँ। विलोचन राजा रे लारे, और आज ही उठे मेलो भरीजे बिलाड़े रे कने, नौ सती रो आज ही मेलो भरीजे। और 10वीं राणी सती नहीं हुई। अरे। वा के ठीक होयो महाराज, मैं गर्भवती हती, 7 महीनों रो गर्भ हो। अरे। मैं गर्भवती हती, जणो सती नहीं हुई, और ठीक होयो महाराज, मारी ओदर ऊं वा संतान पैदा हुई, जिको रे देखे थाने भीख मांगनी पड़ी। मांगनी। भली हुई जली नहीं विलूसन के साथ। साथ। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मढ़ाया हरि ने हाथ।